आज हमारे माळशेरू टांडेर माई सालाबाद प्रमाणे येई वर्षी भंडारे कार्यक्रम, कार्तिक स्वामी महाराजेर भंडारो, येरे सारू भजनेर कार्यक्रम आयोजित किदे छ। हमारे टांडेवाळ नायक कार्बेट साहेब, पोलीस पट्ट्या सरपंच, टंटा मुक्तीर अध्यक्ष, बेटी माता भेने सेरो नतमस्तक लेते हुए लगेच कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छूं। आजेरे हरिनामेर माई नामदान करी सारू हमारे हरिभक्त परायण राष्ट्रीय कवि हमारे अनिल मामा काजळेश्वर, हमारे रवि मामा पारवा, अशीच प्रकारे हमारे बंजारा समाजेर कोकिला आवाजेरो हमारो आदरणीय हरिभक्त परायण जगदीश महाराज हमारो असोला वाळो, ये सुद्धा आत ये कार्यक्रमेम उपस्थित छ। मन सुद्धा हमारो जीवाळेती प्रेम करेवाळो हमारो अरुण भाऊ, उत्कृष्ट झिलकरी हमारे अनिल मामारो फोन लगातानी उपस्थित किदे, त्याबद्दल धन्यवाद। बोलता बोलता ये माई शब्द अपशब्द वे जाय, तम हमार छो, हम तमार छा, अतरी आशा तमार कन लेतानी लगेच कार्यक्रमेन सुरुवात। मंगल नाम तुम्हारा प्रभु रे, जो का गावे मंगल होत सदा। हा मंगलहारी कृपा तुम्हारी, जो चाहत दिल को दोत सदा। तुम्हारा नाथ सुमंगल हो, हरि रूप तुम्हारा निरामय है। तुकड्या दास कै भजता तुमको, नित पावत मंगल निर्भय। कारण सेवा भयान, वाह, याडी मर्यामान प्रार्थना करणा असीच विनय। शाबास। लगेच कार्यक्रमेन सुरुवात। हा, बरं। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। चार मुखी जगदंबे मातोश्री की जय। सीताराम महाराज की जय। कपीस राम महाराज की जय। कैलासवासी वसंतराव नाईक साहेब की जय। गुरुदेव किशन सिंह महाराज की जय। संत लोभीवंत महाराज की जय। गुरुदेव रोहिदास महाराज की जय। गुरुदेव माणिक महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। सगुणा माऊली। ए भरोसा माऊली। तो ना बोलाव माऊली वाली माऊली। तो ना बोलाव बासरी माऊली। चराचरे वास करो चैतन्य आदि माया शक्ति। शाबास। हाडे हाडे माई वास करो जगद्गुरु सेवा भाया। सेवा भाया। सेवा भाया हाक मारो। वाह। कोण हाक मारो? सगुणा मावेली लजा रखान मेरी माया करतानी। वाह। सेवा भाया, वो याडी वंदन किदो असी। हवा, हवा। हा? वाह। आज तम हम देख रे छा। जरूर। माळशेरू टांडो कतो। हा। हमारा हवाला रवि मामा को। हो। आदर्श ले जाय सरीक टांडो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ये टांडेर माईती। हा। खूप मोठे मोठे महाराज आतानी। हा, चले गे। चले गे असीच। हा, तूच रेगो तो एक आयरो। काई? तूच रेगो तो मको आता आयरो। अन आवगो आज ये टांडेर माई। हा, आवगो महाराज, आज पग पडगो तमार गामे माई। पडगो ये टांडेर माई पाऊल आज। हा। पडगो बापूर पग। जे जे टांडे बबलू महाराज जावच। हा, गामे तो उदार वे जावच। काई? जे गामेम बबलू महाराज जावच, हा, ओ गामेर उदार वे जावच। अन पडगो ये तांडेर माई पावला। आज ती काई कमी छे तमेना। पडगो बापूरो पग। जे घरेम बबलू महाराज बेसच। हा, ऊ घर आपका पत्रेर वेतो आंजर सार स्लापेर वे जावच। जे याडी हातेर बबलू महाराज बाटी खावच। ऊ याडी तो अन्नपूर्णा वे जावच। जे तांडे बबलू महाराज जावच। हा, वो तो एक तांड वेतो दी तांड वे जावच। काई बोलू? मारी गामे माय तो। 2 एकर जमीन माई जना बबलू महाराज जावच। हा, ऊ माटी तो वेतन भूमीत वे जावच। फोर व्हीलर गाडी फरवती गणे वाला तू। हा, पण मारी गामे पग पडो तो मारा। तो कार्यक्रम काकरी तांडे। हा, गो, गो। हा, एक बलायरो। शाबास। मार काकार वावडी खुदाव चालू रे। शाबास। येन आयरो। आयरो। मार काकार वावडी पाणी लागेरो। लागेरो। या ते बरोबर पाणी गायब। काई कामेर पग छ बापू तारो? थोर तुझे उपकार माते। थोर तुझे उपकार। करतानी? हा, पग पडो बापूरो। महाराज सेलू जर देखेन मळो विये। हा तो। तेव्हा अनंत उपकार हमारे अरुण भियारच। अच्छा, अच्छा। वो सेवा भायान वंदन करतानी। हवा, हवा। आंगेरे कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। कारण भजन कोर। काई? रूढी आदो रे भाया एक वळा। आदो, आदो रे भाया एक वळा। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दोरा रे ना, भाया रे, तारे सारू दोरा रे ना। रूढी आदो रे भाया एक वळा। आदो, आदो रे भाया एक वळा। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दोरा रे ना, भाया रे, तारे सारू दोरा रे ना। आओ, आओ, तेरा परदा रे गो। आओ, आओ। तारे गोरून इशारो दे गो। वा, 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 वा। गोर बनावत भाया यशी कना। गोर बनावत भाया यशी कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दोरा रे ना, भाया रे, तारे सारू दोरा रे ना। आओ, आओ, तेरा परदा रे गो। तारे गोरून इशारो दे गो। गोर बनावत भाया यशी कना। गोर बनावत भाया यशी कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू दोरा रे ना, भाया रे, तारे सारू दोरा रे ना। रूढी आदो रे भाया एक वळा। आदो, आदो रे भाया एक वळा। तारे सारू। तारे सारू। शाबास। तारे सारू झुरा रे ना। भाया रे। तारे सारू झुरा रे ना। तांडेरो कारभारी दिलीप राठोड, ए मामा समज चालू विषय पर 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। और साथोसाथ शामिनी नरेश जाधव, पार्थ अरुण जाधव, इंदूर समिती, 51 रुपया हमारे ढोलकी वाले नावाचं। मस्त बोलणी रे गीता आज। काय? हीरासिंग पवार साहेब 50, शंकर बर्डे यांची समिती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। ढोलकी वाले दे दो। ल। लव्या। ले, ले, ले। अबे लेला नाही, मांगू नाही यार। राते मांगे काही हम तार। इले ल केलो थोडा। ले। ल। ला, ला, ला। अगला नाही। पहिले माहित छे म्हणून काही नाही। ला, ला, ला। ल, ल, ल। अगले नाही। ले, ले, ले। इला। आणि तुम्हाला लेनी फायदा। इले ल केलो। आप दे दो, तुम रात में ले लो तो फायदा। आज लो मी। का? बोले मालम छ। काही? आप 50 ले लो की सवार गाडी माय देनी कर। कारण सेवा भाया, हमारे दोन वंदन करायचं। बाळू जाधव नायक, इंदूर समिती 51 रुपया, कैलास रंगलाल राठोड, इंदूर समिती 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। आओ, आओ, केन पर जरे गो। वा, वा। तारे गोरून इशारो दे गो। अरे भाई वा। गोर बनावत भाया यची कना। गोर बनावत भाया यची कना। शाबास। तारे सारू, तारे सारू, तारे सारू। तारे सारू झुरा नैना। भाया रे। तारे सारू झुरा नैना। संत को आशीष भेनोय। वा। हा। साधू संत के, के? देव पहाशी गेलो। माझा मी देव झालो। आणि आज मा सेलू तांडे माई देवेर मूर्ती देखेन आयचू। हा, देव या मंदिर माई। देव आतच। देव ढुंढेर गरज छेनी, छेनी। छेनी, छेनी। वा, वा, वा। जे जे दिस भूत। ते ते मानिजे भगवंत। सेवा भाया। आत। हा? सेवा भाया आत। सेवा भाया। हे बेटे मेरे। ये सेवा भाया। ये जेता भाया। जेता भाया। ओ बामणलाल। ओडी बामणलाल। ओ रामराव बापू। ओ रामराव बापू। ओडी हनुमान। गामेर बार। ये वेगे देव। ये वेगे देव। एवढी हमारी याडी बेटी जोको। ये देवी। शाबास। एच देवी। एच देवी। हा, एनन के। एनन के। मेस्काई याडी। काई? मेस्काई याडी। मेस्काई याडी। मेस्काई याडी। मेस्काई याडी। वेरी ती सगाई फिसकाई याडी। राशीच बेन। आते राशीच। सेवा भाया उंदुर नाम पारो। हा, एनन के। चराचरे वसेवाळी। चराचरे वसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। तमा हमारो आकाश सोसेवाळी। तमार हमार आकाश सोसेवाळी। दोय जणा लढाई वेगी तो बॅग भरन धासेवाळी। ये चीज। एनन के चराचरे वसेवाळी। चराचरे वसेवाळी। दोय जणा लढाई वेगी तो माटी मनक्या कने थाळी खोसेवाळी। आता छे यो। आची छ। एनन के मरियामा। एक दन मरियामा। एक दन मरियामा। को मरियामा? हमार मरियामा। शाबास। हमार मरियामा। हमार मरियामा। नाकेम नाक मेली पाच ग्रामेर घुरियामा। घुरियामा। रेदिनी वावर निना निनानी धुरियामा। धुरियामा। गी हाटेन लेगी एक झोरियामा। झोरियामा। ओमला एक मुंडी चार खरियामा। खरियामा। घरला ताणी बारीक बारीक करियामा। करियामा। लोई फोई नाकन सळोई मळोई करियामा। करियामा। सासू ससरेंद्र आटो आटो फेरियामा, तम कतेर मरियामा या। करन सेवा भाया। देवीच माहेर वेतो। तो सामकी याडी कार्यक्रम। हा, ते काम करन चल जाव याडी। करन आशीष बेन। वा। भजन कर। रुडिया दे रे भाया एक वेळा। अरे भाया रे, अरे अरे। गोर करत याळ याळ। कना आयती तू सीमारो पार। गोर देखरे तो चारी कोना। गोर डुंगरे तो भाया चारी कोना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू जोड़ा ना, भाया रे, तारे सारू जोड़ा ना। तार गोर कर दयाळ याळ। आयती तू सीमारो पार। गोर डुंगरे तो चारी कोना। गोर डुंगरे तो चारी कोना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू जोड़ा ना, भाया रे, तारे सारू जोड़ा ना। तार गोर कर हाळ हाळ। वा, वा। कना आयती तू। सीमारो बाळ। गोर डुंगरे तोन चारी कोना। गोर डुंगरे तोन चारी कोना। तारे सारू। तारे सारू। शाबास। तारे सारू। वा, वा, वा। तारे सारू झुराणे ना। भाया रे। तारे सारू झुराणे ना। पण सेवा भाया कृपा करना कोच। वा, वा, वा। मार मंडळे पर। हा। का? पूरा मंडळ घरे वेगो चा। आक्का मंडळ घरे वेगो। आक्का मंडळ घरे। आणि अनिल मामा ई वात को मन जांभूळ नाना। हा। बबलू कलागो। हा, काही गरजच छे कला। आशिषेन जिथून तार सोबत रकाड बेटा। हा, काही आणि मामा तू कोवस वात वेगी। वेगी, वेगी। पूरा मंडळ घरे वेगो। हा, पूरा मंडळ महाराजेर घरे भिया। ई ढोलकी बजावलो सगो भाईच। हा, ये दोई भाईच सगळे। हम दोई सगळे भाई। आपण दोई जोईच। काही? सगळे भाईच पण दोई जोईच मग। जोईर काही आडूचा। नाडी छोडता। ई छोरा हमार मासीर बेटा भाई। हा, येंदर मासीर बेटा भाई। ढोलकी बजावलो मार सगो भाई। हा, ये तिन्ही भाईच। हा, ई मासीर बेटा भाई। हा। आणि ठेका देन कॉमेडी करेवाळो सगो भेनोई। हा, येंदर भोकनी भेनेरो। हे रे? भाई? તમાર ભોકની ભેનેરો ભેનોઈ। अरे बबलू महाराज आसोच श्रावण भिया। यार भेन कसे के भोकनी? काय वेगो मार भेन? कोई कोण ले रे तेनी बाबा? अरे दो सब छोरी पटवारी देखे ना तो ना। रिटायरमेंट रे काय रो? काय रे? रिटायरमेंट रे काय मको? पटवारी देखे ना तो कोनी भिया? हा। कोई कोण ले रे ते? काय वेगो मार छोरी? तारो सत्यानाश हो जा, फसाना कोनी। काय फसाना को? कोई ले रे ते कोनी म्हण? काय हमार छोरी काय एक नी रे भोक नी रे। हा। हा? काय करू? काय वेगो? मार मन बस पण आपके नी केरो कोनी। फेर वेगो काय? कोरोना वाया किदो तू भ्या। बस। एंदुर गामेन भजनेन लेगे आरंभी। हा। लेगे तो लेगे। भजनेन गे तो गे। रातेर 12 वाजे लग भजन बोलाय। भजन बोले। हा, रातेर 12 वाजता हारो चश्मा लगान छोरी द काळे। हा। मनी वाटो लॉकडाऊन लागत कतराक साल न कतराक साल मको। शाबास। मई पसंतच केना को। हा बा। घरला आन देखो। काय? घरला आन देखो। काहीच। अपर टिपर निकळी। काय? अपर टिपर। अपर टिपर म्हणजे? एकूच डोळा। भोक नेमकंच पटवारी देखा, मरून घेतो। ए, भेन तो अतरा काळेन छोरी दे। म्हणजे काय अतरा काळा मग काय चोरीगिरी करतो तो काय? तवाची तर काय गोरोची काय? अरे अतरा काळो तू काय? तवाची तसं कमीची। काला है। मगर दिल वाला है। काला है। हाँ, ढोलकी वाला मेरा साला है। कारण हमारे चालू विषय पर योगेश भाऊ पवार। आचो तिनो शेमरेती व्यवहार। चोर। इंद्र सामती चालू विषय पर 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। काई करे छे महाराज? बस वेगो असे 15-20 गिराईकी वेगे तरी। ए, पिसा सारू आता आलडाणो छेनी। हा। फक्त प्रेम घ्यावा। प्रेम द्यावा। तोची जगाचा विसावा। करताना आशिष बने। वा। एक वेळा आरे आई बाळा। वा, वा। अरे मेरी मेरी रे अवकळा। ए भाई वा। ए सेवा भाया। आजो। एक वेळा अवतार दिले। बरं। तार सवे हमार बुद्धिमत्ता। हा, चालेनी। चाले वा, सही रे। ही माईक लगाई दोन। वा। तार सवे हमेन हा। ज्ञान करेवाळो छे। छेनी, छेनी। तार सवे हमेन नीती धर्म हा। माया करेवाळो छे। वा, वा, वा। करतानी काई? आशिष बेन। हा, वा। ई महासेनु टांडो वा, वा, वा। मळवी। हा, तो वनली वन अरुण भेनोई पगेती। आणि दुसरा नंबर मारी याडी कृपा। हा, तारी याडी कृपा। शाबास। हा, तारी याडी की। हा। बेटा बबलू। महासेनुन दारो चिकला। हा, पण बरोबर हुशारीती जायस लागो। म्हणजे? तू पेलो डाव दारू चिकलागो। हा, हा। आचो जायस। अच्छा। हा, महासेनु कचकला येन। काय आहे गो? मनी दी तीन समचार केले ते जना। काय? काही मोदी कोट मांगला आहे काय? ए, म्हणजे का? कोईच कोट कोनी पेरणा ऐक लागो नी, कोट पेरणा ऐक कतेच लायक लागो। उतारा दिना मार मार रेवा म्हणत। कारण थोर तुझ्या उपकार माते। हिशोबेती बोललं महाराज। काय आहे गो? येन महासेनु कच मको। काय करायचं? जनाच केले ते हमेन। काय? येनन म्हणा। काय? कतेर मांग्यावा लई जिकला येन। कारण? हिशोबेती बोलन चल दाव लागो। सेवा करो माँ बाप की। बाप सो या दोर। मुक्ति मिलेगी नाम से। हा, नारी हो या नर। याडी बापेर कधीतरी ऋण तमार हमार पर। अच्छा, अच्छा। योगेश भाऊ पवार, रेवाळ एडसी, इंद्र सामती, 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। देख, हा। पवारी देना के, राठोडी देना के, जाधव देना के। हा। तमार चव्हाण कतरे के? दिने नी हमार चव्हाण। देईनी। कारण भजन पासिक बने। एक नंबर चिंगट लोक छा। शाबास। एक नंबर। चिंगट म्हणजे? चव्हाण। चव्हाण। एक नंबर चिंगट लोक। कुकर चव्हाण। मार सासरवाडी वाज हो। काय हो? आजमारी दो मत में। काय आजमाय? चव्हाण। चव्हाण। सामत दादा। सामत दादा। जरी कम लगाव ज्यादा। ए। याडी बापेर जोरा सेवा करे। माता पिता सेवा करे। माता पिता सेवा करे। साऊंड खूप आचोच दे, फक्त तसे माईक ती अडचण वेगळीच। दे जितू भाऊ, जितू भाऊ दे माईक, एकले राव। याडी बापेर बेटा सेवा करा। कर्ज पडो रे तारे दिने परा। हा, माता पितार छोरा सेवा करा। शाबास। ओ कर्ज पडो रे तारे दिने परा। पण सेवा कोण किदो? वा। ये भजनेन आशिष बेनोई। वा। पुरावा छ र। हा, पुरावा। सेवा कोण करन? कोण, कोण? ओ भजने माहिती करेवाळा। वा, वा। सेवा कोण किदो? कोण रे? पुंडलिक बापरे। लक्ष्मीबाई अंकुश जाधव, या हमारी भेने सामत चालू विषय पर 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। पुंडलिक भक्त वा, वा। येतो रे बरोरी दे। अरे भाई वा। ते चलायो। हे काय होता विटा। जना विटिया हुबो रे। इथे परा। वर करता पडो रे तरडी। रे परा। माता पितार छोरा। सेवा करा। शाबास। ओरो करता पडो रे तारडी रे परा। 4 वर्ष वेगे श्रावण भिया, मार बापेन एकी जागे पर पोसरो छु। हा। बेटी जागे। हा, जागे पाणी। 4 वर्ष वेगे रे वा मामा। हा। व्यवस्था जागेच। जागे पर डोकरान हंगोळी। एक नंबर। एक नंबर व्यवस्था छ। जागे पर। हा। जागे पर हंगोळी। आरामबाज। जागे पर हंगोळी। शाबास। जागे पर पेरेन कपडा। वा। जागे पर। हा। धोती। अच्छा, अच्छा। जागे पर। हा। सारी बात जागे पर। एक नंबर छ। कतरा वर्ष वेगे? 4 वर्ष की। 4 वर्ष, 4 वर्ष। हा। जागे पर बाटी। जागे चाया। जागे चाया। हा। जागे परच। सेवा जागे। सेवा जागे। वा। मस्त। जागेच नको। जागे, जागे। हा। का छ? काय? जागेच पण का छ? जागेच। हा। का छ म्हणजे? का जागेच बा? का जागेच म्हणजे? का जागेच बा मको? अरे सेवा दोष करो छु। सेवा छेनी। हा। मारण कर तोरणा पती सेवा। सेवाच काही हो। सेवा छे तो काही छे। तेरी काही छे गलती हो माई। काही? मारलो तो बकरा न लागो डोकरा। ए, असील नाही। हा। आता भजन करो छु। हा, हजून कोनी करो। आता ते घर जाय दोन। आता ते घर जायचं सवार। और याडी सारू काही न काहीतरी खायला ले जाव। अरे 100-150 रुपये काहीतरी खायेन। हा, बदाम तरी ले। अरे चिकू तरी। काजू तरी। सेब तरी ले जाऊ छु। अंगूर तरी ले जाव। ले जाऊ, ले जाऊ छु। हा, काही न काहीतरी ले जाव। अरे पेढा तरी ले जाऊ छु। हा, पण केर हातेन जो कोई विचारो। काही? केर हातेन दिची मको। केर हातेन म्हणजे? चलकोडी। चलकोडी म्हणजे? तार घरे वाळ। ए। अरे मग आता ती जर गो। हा, वर याडी सारू काहीतरी खायला ले जा। मार याडी मार मोरे नाही वाट देखच। हा, कसं आहे ना? हा। मारो कुंडा। मारो कुंडा। मारो बबलू। मारो बबलू। बेटा। हा, हा। आतेन मा सलून गोतो। मा सलून गोतो। हा, मस्त भजन विदे। मस्त भजन विदे बेटा। हा, कबुले उतरा दिने काही। पिसार मार याडी विचारत काही। कचनी। कारण हे चालू विषय पर। बोलास चव्हाण यांच्या सामती मार भावकी हमारे चव्हाणे सामती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। रोहिदासेरी सेवा निराळी। याडी बापेरी। रोहिदासेरी सेवा निराळी। याडी बापेरी। छम्मूबाई तारासिंग राठोड। हा? हा, येने जम चालू विषय पर 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। रोहिदासेरी। वा, वा। सेवा निराळी, याडी बापेरी। आलायो झोळी। गंगा जमुनी सोनेरे। गंगा घरा। गोरा करता पडो रे तारे रे पा। माता पितार छोरा। सेवा करा। बस। गोरा करता पडो रे तारे रे पा। चप्पल वाजली। आदमीर काम कर। वा। रोहिदास। हा। जातेरो चंबार। शाबास। चोट्टीन दरवान मेलो। हा। आणि याडी बापेर बंगाई। हा। चोट्टीती हलायचं। अरे। हा। वन केणु बेटा। वन केणु बेटा। देवा भाया बेटा। वन केणु पुत्र। हा, जेता भाया बेटा। बेटा। रामराव बापू बेटा। रामराव बापू बेटा। हा, ढोलकी वाळो पुत्र। हमार ढोलकी वाळो पुत्र। ढोलकी वाळो पुत्र। बबलू महाराज पुत्र। बबलू महाराज पुत्र। हा, तम वेगे पुत्र। पुत्र। ओ वेगे पुत्र। शाबास। सेवा भाया पुत्र। सेवा भाया पुत्र। वनुन को वागणुकेर सूत्र। वनुन को वागणुकेर सूत्र। हमार पुत्र। हमार पुत्र। परबाती पिले तो शांताई न उतर। कोणसी नालेम जान सूत्र। हा, हा। हमार सामू काही काही वेगळे। हमार सामू काही काही पुत्र। पुत्र। दारू सारू एक नागरे बाई मनक्या मंगळसूत्र। कोणसा भाई छी बे तू? जाधव छू बा। हा? कोणसा जाधव छी? जाधव छू, छू बा। काय लढाई कर्या काय बाई क्या? काय लढाई बढाई काय छे? कोणसा जाधव? बादावत छू। घंटी वाळो। भोगना वाळो छू। सेवा भाया दबाय जरा कत घंटी पडगी तमार। पडगी ठिकाणे। सेवा भायान वजाडेन लायक येतो। वंजीवन जाधव। ब्राह्मण जर पदवी मळी आहे, हा, वंजीवन जाधव आहे ना। केन मळी छ? जाधवेन छ। जाधवेन। हा, ई छोरा आचोच। एक नंबर छोरा। हा, दी कामेन तो जोड छेनी। झांज वजाडेन झील करेन एक नंबर। वो कोनी केरो महाराज। हा। हा, का उन्हाळ्यान किदो जको। कोणसं काम? दी कामेन जोडच छेनी। दी काम कोण भेने? उन्हाळ्यान किदो जको। कोणसं काम? एक तगार भाजी खुडेन गोदडी शिडेन। गोदडी हातेती शिडो तो काय? मशने पर शिडो तो ले। पण आता मन का? एक नंबर हुशार। हा, वाया लगान एक नंबर। वाया लगान एक नंबर। हा, तार दादा केतो तो। मार दादा मन केतो तो। बेटा बबलू। वाया जर लगायची बेटा। हा, वंजीवन जाधवेर हातेती। मग जाधवेर हातेती वाया लगायची, काही होत दादा? हा, पेलो छोरा वचकला। आणि ई छोरा वाया लगाव। हा, ढोलकी वाया ईज लगा। ढोलकी वाया ईज लगा। हा, मारी ईज लगा। वरी वाया ऊज लगा। हा, मनी छोरा। दोन्ही दी छोराच। दोन्ही दी छोराच। दोन्ही दी छोराच। हा, एक नंबर वाया लगा। एक नंबर वाया लगा। अब काय सालन कतराक लगाय छे? 27 वाया लगायची। हा? 27। 27 वाया। 27 वाया लगा। हा, हा। 25 ने तरी घरा आता की। कसे? तार नंबर म्हणजे सामान पूछ देस। देन तो पोती कोणस लेगो तो? पोती कोणस लेगो तो? युरिया लेगो। हा? हा, युरिया लेगो तो ना। ओ काय बाबा? जाधव छोरा तो हुशार छ। अच्छा, अच्छा। हावर भावकी वे कोई आता। वाह। अशी घणे। हा। पण एक नंबर छोरा। जरूर। याडी बाप बी वर भेळ छ। हा। हा? और सासून दान पोसरो याडी बाप। है ना? पण सेवा कोणी किदो तर? वो कोणचं भोकनी? कोण रे? भोकनी कोणचं बाजे कधी लोक? मासी सासू छू। कोण कला मेलोची? लावतो मग बरोबर। ईश्वर दाता बनाय याडी बापेन वताय खरा रे। रोहिदासेर जन्म सफल करे। ईश्वर दाता बनाय याडी बापेन वताय खरा रे। माता पिता सेवा। अनुबाई राठोड यांची संमती 51 रुपया। उल्हास रंगराव राठोड ढोलकीवाले हमारे जितू भियान उत्कृष्ट असं ढोलकी वादक करताना संमती 51 रुपया बहुमान दिले, धन्यवाद। 150 वेगे बापू। हा? 150 वेगे मग कता जमा। चाहिए ना। विश्वेर दाता बनाय जर जीव। हा। याडी बापेन वताय। खरं देवा। रोहिदास केर जन्म सफल कर। वर कर्जा पर रेता दिले पर। वर कर्जा पर रेता। दिले पर। असीन ना? हा। से लोक हसरेच। हा। हा, तार झिलकन का हसीन? काय हो गं? नाराज का छू? वतने ती नाराज छू। हा? वतने ती नाराज छू मको। कोणसे दन ती? हॅपी बर्थडे करती। केर हॅपी बर्थडे? अरे घरे बाई वाढदिवस। मना लेलो वाढदिवस। मनाय ते होलसेल। म्हणजे वेगळं काय? एक नंबर वाढदिवस मना। देखो काई बचत। 2000 साडी दरान लायो। 2000 साडी दरान। हा, डबल मजली केक र। डबल। डबल मजली केक। मग चार पाच मजली काय रे? डबल मजली, चार पाच मजली। डबल मजली केक र। हा, होलसेल वाढदिवस र। होलसेल वाढदिवस र। हा, म गोतो वाढदिवस। पच? आधो ग्राम सोनो आयर किदो। बाईन। हा। हा। ई केन लागो। काई? देख लागो। काई मांगेल छ? कविता। काई मांगेल छ तोन? हा, से लोक तोन गिफ्ट देरेच लागो, म तोन दुचु क लागो। काई मांगेल तो आज मांग लागला। हा, मांग करा, मांग। मांग, मांग। बाई मांगी। बाई मांगी। बाई तो हुशार। बाई घणो हुशार छ। की है ना? हा, हा। गोल्यार बाप। गोल्यार बाप। दिस कोनी भेट क लागो। भरोसा छेई कला तापर मन। हा, देख दिस कोनी। बाई हुशार। हा, ई के। हा। दुचु मजे दुचु कविता। दुचु मजे दुचु क लागो। मांग कविता। मांग, मांग। मांग। बाई हातेम हात लिदी। वचन द क लागो। वचन लिदी। ये हातेम हात लिदी हम। हा। हम कसे करे बडा? हातेम हात लेन वचन लिदी। हा, की है ना? हा, हा। गोल्यार बाप। गोल्यार बाप। दिचीच? देख, देख, देख। दिचीच? दिस कोनी? दुचु, दुचु। मांग। मांग, मांग। पण बाई तो हुशार। बाई हुशार। हा, बाई की। मांगी बाई। मांगी। मन काहीच चाहिए। काहीच चाहिए। मन काहीच चाहिए। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। काहीच चाहिए। काहीच चाहिए। मन। मन। फक्त तोड दे द। हम कसे के बडा? पवारा रे सेवा भाया। का थांब रे? म्हणजे आवडा भजन काय रे? आये नगरी रे, आये रे। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवालाल।